श्री गुरुदत्त राजमूर्ती ओ वाळी प्रेमे आरती ब्रह्मा विश्व शंकराचा असे अवतार श्री गुरुचा कराया उद्धार जगाचा जाहला बाळ त्रि रि असे यति मस्तकी मुगुट शोभे जटिता कण्ठे रुद्राक्ष माल धर हता मध्ये आयुध बहुध भर भक्ता क्लेश हरीत्या न मन अगशमनरिपु धमन गमन असे त्रैलोक्या भरति ओ प्रेमे आरति श्री गुरु दत्त राज ओ वाणि प्रेमे आरति गाणगा पुरी वस्ति जाची प्रीति अवदुम्बर छायेसी भीमा अमर संगमाची भक्ति असे बहुत सुशेषाची वाडदा योगाची मुक्ति काशी करितो करविर भिक्षेला जातो माहुरि निद्रेला वरतोशाटि झर झर तेत्र गर शोभतो त्रिशूल जयाती ओ वाो प्रेमे आरती श्री गुरु दत्त राजमूर्ति ओ तो प्रेमे आरती अवधुत स्वामि सुखानन्दा ओ वाणि सौख्यकन्दा तारिहा हृदय कन्दा सोडवी विषय मोहचन्दा आलो शरण अत्रिनन्दा दावि सद्गुरु ब्रह्मानन्दा सुखवि चौरैषि